नमस्कार। नव वर्ष 2082 को सुखद उपलक्ष्यमा हाम्रा सम्पूर्ण सोमटी परिवार, सोमटी गभर्निङ बोर्ड, सोमटी अलमनाई, अभिभावकज्यूहरू, त्यसैगरी सम्पूर्ण विद्यार्थीहरू लगायत सम्पूर्ण नेपाली दाजुभाइ दिदीबहिनी, आमाबुवा लगायत सबैमा हार्दिक मङ्गलमय शुभकामना व्यक्त गर्दछु। नमस्ते। नयाँ वर्ष 2082 सालको हार्दिक मङ्गलमय शुभकामना। Happy New Year. Namaste, this is Phoebe. I'm Chinese teacher from SomTU and wish you Happy New Year. 新年快乐! Happy New Year. नयाँ वर्षको धेरै धेरै शुभकामना, प्रगति, उन्नति होस्, सधैँ खुसी होस्, सधैँ मुखमा मुस्कुराहट आओस्। Happy New Year SomTU family. Happy New Year सबैजनालाई. May this year brings you a lot of opportunity, happiness and prosperity. नमस्कार, सम्पूर्णमा नव वर्ष 2082 को हार्दिक मङ्गलमय शुभकामना। Happy New Year! Happy New Year! नयाँ वर्षको शुभकामना. 新年快乐!